दंतेवाड़ा में भ्रष्टाचार के एक नया मामला उजागर होए हे। यहाँ स्थानीय ठेकेदार के ऊपर आरोप लगे हे कि वह चटके और टेढ़ा मेढ़ा खंभा से ही इमारत के निर्माण करत हे, जेकर से इमारत ला काफी नुकसान हो सकत हे। संगे संग ओमे गुणवत्ता के ध्यान भी नहीं रखे गे हे, जबकि इतना निर्माण के बाद भी ठेकेदार ला करीब आधा से थोड़े कमती राशि के भुगतान भी हो चुके हे। फिलहाल ऐसे आरोप भी लगे हे कि ठेकेदार करीब 2 करोड़ रुपए के भुगतान करवाए बर अधिकारी मन से लगातार संपर्क में हवे। स्थानीय ग्रामीण मन के कहना है कि इमारत में हर कॉलम में दरार, टेढ़ापन या फिर ऊंचा नीचा, ये सब देखे बर मिलत हे, जेकर से इमारत कभी भी ढह सकथे और यहाँ जो आदमी काम करही, ओकर भी सुरक्षा के बारे में कोई उपाय नहीं करे गे हे। एमे सीढ़ी समेत दीवार या के अलग-अलग हिस्सा के निर्माण में भी कोई संतुलन के ध्यान नहीं रखे गे हे। स्थानीय लोगन मन के आरोप है कि अभी तक फिलहाल 2 करोड़ के राशि में से लगभग 80 लाख रुपए के भुगतान ठेकेदार ल करे जा चुके हे। ओकर बाद भी यहाँ निर्माण कार्य की गुणवत्ता के जायजा ले बर कोई भी अधिकारी अभी तक दौरा नहीं करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।